नारायणपुर म भारतीय जनता पार्टी के नेता रतन दुबे के नक्सली मन डहार ले मार के हत्या करे के विरोध म पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह अउ प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह ओकर निंदा करिन हवे। नारायणपुर में भाजपा नेता रतन दुबे के नक्सली मन डहार ले करे गे हत्या ऊपर प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री अउ भाजपा नेता डॉक्टर रमन सिंह ह दुख जताए के संगे संग किहिन हे कि यह निशाना बना के जानबूझ के भाजपा नेता मन ला हत्या करे के साजिश रचे गे हे। उनकर कहना रिहिस हे कि पाछू दिन म राजनांदगांव के मोहला में भी एक स्थानीय नेता के हत्या कर दे गे रिहिस हे। एकर पहिली पाछू बरस घलो छह भाजपा के स्थानीय नेता मन के हत्या बस्तर संभाग में हो चुके हे। दूसर कोति प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव ह घलो रतन दुबे के हत्या ऊपर दुख जताए के संगे संग कहे हे कि भाजपा के सरकार आए के बाद नक्सली मन के हिसाब करे जाही। ओमन के कहना रिहिस हे कि नक्सली मन जौन निशाना बना के केवल भाजपा के नेता मन के हत्या करत हें, ओह राजनीतिक दृष्टि से बिल्कुल उचित नहीं किया जा सके। उनकर कहना रिहिस हे कि ये समस्या के स्थायी समाधान करना जरूरी हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।